समाजी अॻवाननि ऐं सिविल सोसाइटी जे नुमाइंदनि मुतालबो कयो आहे त सिंध में इम्कानी बोर्ड खे मुंहुं ॾियण लाइ हुकूमत अॻुवाट उपा वठे। ॿी सूरत में अॻु खां बि वधीक तबाहीअ जो ख़दशो आहे। कराची जी लियाकत मेमोरियल लाइब्रेरी में इंटरनेशनल डायनेटिक्स डिज़ास्टर असिस्ट टीम पारां सिंध में इम्कानी बोर्ड खे मुंहुं ॾियण बाबति कोठियल रज़ाकारनि वारी तक़रीब खे ख़िताब कंदे समाजी अॻवान परवेज़ुल हसन, शकील अहमद फैसल आराई ऐं ॿियनि चयो त सिंध में गुज़िरियल साल आयल बोर्ड वॾी तबाही मचाई, जंहिं सबबु हिन वक़्तु बि लखे माण्हू बेघर ऐं बुख काटण ते मजबूर आहिनि। इन करे हुकूमत सिंध अंदरि इम्कानी बोर्ड वारे ख़तरे खे संजीदा वठी बोर्ड खां बचाव बाबति तकड़ा क़दम खणी सिंध वासियुनि में पैदा थियल बेचैनी जो ख़ात्मो आणे। हुननि उमीद ज़ाहिर कई त हुकूमत संदनि तजवीज़नि ते अमल कंदी। नाज़रीन, गुज़िरियल साल सिंध में आयल बोर्ड जिते केतिरा ई लख घर तबाह कया, लख ख़ानदान तबाह कया, जेके हिन वक़्त ताईं इंतिहाई मुतासिर आहिनि ऐं उन्हनि जी ज़िंदगी इंतिहाई डिस्टर्ब आहे, उते वरी हिकु भेरो ॿीहर जेके माहिर आहिनि, आपाशी माहिर आहिनि या ॿिया जेके घण घुरिया आहिनि इन मामलनि में सिंध जा, उन्हनि हिकिड़ो ख़दशो ज़ाहिर कयो आहे त हिकु भेरो ॿीहर जेको सैलाब अचण जो इम्कानु आहे, जंहिंजे लाइ हुकूमत पारां के बि उपाउ न आहिनि वरिता विया, जंहिं सबबु हिन वक़्तु ॿीहर हिकिड़ी ख़ौफ़ वारी सूरत हाल आहे, बिलख़ुसूस उन्हनि इलाइक़नि में जेके अंदरूनी सिंध में हिन वक़्तु ताईं अञा ॿीहर तामीर न आहिनि सघिया। ऐं हिन वक़्तु कराची में हिकु NGO आहे जेका इन क़िस्म जे मामलनि खे हैंडल पई कंदी अचे, उन्हनि जो वॾो कमु आहे इन मामलनि में, ऐं ख़ासि तौर ते इंटरनेशनल डायनेटिक्स डिज़ास्टर असिस्ट टीम जेका इन मामले में अॻिते वधियल आहे। हिन वक़्तु उन्हनि हिकु प्रोग्राम में वर्जाउ कयो आहे त जेकॾहिं इम्कानी बोर्ड अचे बि थी त उनखे मुंहुं ॾियण लाइ जीअं उन्हनि गुज़िरियल साल कमु कयो, हिन वक़्तु बि उन्हनि जो कुझु तरजीहात आहिनि या हुकूमत जे लाइ कुझु सजेशन्स आहिनि। अचो त खां पुछूं था त उन्हनि कहिड़ी तयारी कई आहे ऐं कहिड़ो हिन वक़्तु ख़तरो आहे सिंध खे जेको इम्कानी फ्लड ईंदो। हिन वक़्तु असां सां मौजूदु आहे हिन टीम जो सरबराह परवेज़ुल हसन, खां पुछूं था त कहिड़ी पेशरफ़्त आहे या कहिड़ी थ्रेट मौजूदु आहे। अस्सलाम वालेकुम। वालेकुम सलाम जी। आप क्या कहेंगे जो फ्लड की थ्रेड है इस वक्त, समझते हैं कि जो हुकूमती लेवल पर काम होना चाहिए था, जो इनिशिएटिव्स लेने चाहिए थे, या जो प्रीवियस आई हमारे पास फ्लड जो डिज़ास्टर, समझते हैं कि जो काम हुआ या होने जा रहा है या उनका सर्वाइवल कैसे, क्या देखते हैं? देखें जी, इस वक्त पाकिस्तान में ये बात महसूस की जा रही है कि बेहतरी की बहुत सारे लोग बात कर रहे हैं, लेकिन अनफॉर्चुनेटली ये बात बड़ा कड़वा सच है कि अमली तौर से जो एक्शन लेने चाहिए वो नहीं लिए जा रहे हैं। लेकिन मैं बड़ा ऑनर फील करता हूँ कि इस वक्त मैं जिस प्लेटफॉर्म से एक पार्टिसिपेट कर रहा हूँ, इंटरनेशनल डायनेटिक डिज़ास्टर असिस्ट टीम, ये सही मानों में इस वक्त इसके पास वो टूल्स हैं जो कि किसी भी डिज़ास्टर को बहुत अच्छे तरीके से हैंडल करने के लिए ये लेस है। और जैसे कि आपने देखा वीडियो क्लिपिंग में भी 2005 में भी, और इवन लास्ट जो फ्लड तमाम डिज़ास्टर रहा, इसमें हमने ट्रामा मैनेजमेंट की टेक्निक्स डिलीवर की और ख़ास तौर से हमने बर वक्त लोगों को जाकर उनको इस बात का थोड़ा सा आइडिया दिया कि वो अकेले नहीं हैं, और कुछ ऐसी टेक्निक्स भी हमने डिलीवर की कि डॉक्टर्स हैरान रह गए कि उनकी रिकवरी आसान हो गई। क्योंकि आपको पता है कि घर बहुत सारी चीज़ें मादी हवाले से बन जाती हैं, लेकिन एक शख्स का अगर मोराल डाउन हो जाए तो उसका दुनिया में ज़िंदगी में दोबारा खड़ा होना ज़रा मुश्किल होता है। तो इंटरनेशनल डायनेटिक डिज़ास्टर टीम इस एरिया को काम कर रही है कि वो एक शख्स को उसको अपने पाँव पे खड़ा कर रही है खुददारी के साथ। अच्छा, आपका जो प्रीवियस एक्सपीरियंस रहा है कि इंटरव्यू आप गए, आपने ऑन ग्राउंड वो चीज़ें देखी, तो इस वक्त जो थ्रेट है आपको कोई फिलाज नज़र आ रहे हैं कि जो हुकूमत को कुछ करना चाहिए था, वो नेग्लिजेंस आपको नज़र आ रही है अभी? देखें, मैं ये कहूँगा कि ये बात तो नहीं कही जा सकती कि कोई भी गवर्नमेंट के तमाम जो एक्शंस हैं वो आइडियल हो जाएं, परफेक्ट हो जाएं। कहीं ना कहीं तो होते हैं, कोई भी बड़ी अपस्टैट कंट्री को भी ले लें, लेकिन ज़रूरत इस बात की है और सच्चाई से मैं कहूँगा कि जितनी ज़्यादा प्रिकॉशनरी हिफाजती चीज़ें होनी चाहिए वो उतनी नहीं हो रही, उसको और होने की ज़रूरत है। अभी भी हमारे पास टाइम है और यही हमारा स्लोगन है कि कुछ किया जा सकता है। अच्छा प्रोफेसर, ये बताएं कि इस वक्त हम उस सोसाइटी का हिस्सा हैं जहाँ पर अगर घर में कोई बीमार हो जाए या ट्रामा किसी के साथ ऐसा हो जाए तो उनको भी हम लुक आफ्टर नहीं करते, तो समझते हैं कि स्पिरिट हमारे नौजवानों में है? मैं यहाँ पर गो कि मैं ख़ुद नौजवान नहीं हूँ, लेकिन मैं नौजवानों को बहुत ज़्यादा सपोर्ट करूँगा। ये ठीक है कि एक छोटा सा एलिमेंट ऐसा है जो कि बहुत ज़्यादा मदद के कामों में पार्टिसिपेट नहीं करता, लेकिन मेजॉरिटी जो हमारी यंग जनरेशन है, मैं आपको बता नहीं सकता, जैसे कि आपने भी देखा होगा कि कोई मोर देन 80% जो हमारे वॉलंटियर्स हैं वो यंग जनरेशन है।
اور بات ساری یہ ہے کہ ان کو گائیڈ لائن دینے کی ضرورت ہے. ان کے اندر بڑا پوٹینشیل ہے. شکیل صاحب آپ کیا کہیں گے؟ آپ کے ایکسپیرینس رہے ہیں, سمجھتے ہیں کہ ہماری قوم میں جذبہ ہے, خدمت کا سرشار ہے وہ؟ بالکل, جیسا کہ آپ نے ابھی دیکھا ہوگا ہمارے پروگرام میں کہ ہمارے کافی والنٹیئرز جو ہیں بہت ہی اچھے اور سچے جذبے کے ساتھ کام کر رہے ہیں, جیسے کہ ویڈیوز میں آپ نے دیکھا. تو ایسی بات نہیں ہے کہ ہمارے نوجوانوں میں بس تھوڑے سے پش کرنے کی ضرورت ہے اور تھوڑا سا ان کو ایک کریج دینے کی ضرورت ہے تاکہ جو ہے وہ زیادہ سے زیادہ بہتر طور پہ اپنے ملک کے لیے کارآمد ہو سکیں. اچھا, یہ بھی امپریشن اور پرسیپشن جنرل ہے بالکل کہ اربن اور رورل میں بڑا فرق ہے, تو اگرچہ بیکورڈ ایریا میں کہیں ایسی چیز ہوتی ہے تو آپ ریسکیو کرتے ہیں وہاں پر؟ بالکل جناب, ہم تو پاکستان کے ہر حصے میں پہنچتے ہیں, بلکہ آپ نے دیکھا ہوگا یہ انٹرنیشنل ڈیزاسٹر اسسٹ ٹیم مور دین 150 کنٹریز میں ہے, تو دنیا کے تمام حصوں میں ہم پہنچتے ہیں. ابھی بھی ہماری ٹیم ایک جو ہے جاپان کی ڈیزاسٹر میں گئی ہوئی ہے. آپ کیا کہیں گے؟ یہ تو مرد حضرات ہیں, شانہ بشانہ آپ بھی چل رہے ہیں, تکلیف محسوس ہوتی ہے اس کام میں؟ ہاں, لوگوں کی جب برے حال دیکھتے ہیں تو بہت تکلیف محسوس ہوتی ہے, دل چاہتا ہے کہ ان کی مدد کی جائے اور یہی چیز مزید کام کرنے کا حوصلہ بڑھاتی ہے. تو جیسا کہ ان لوگوں نے بھی کہا کہ ہمارے ساتھ بڑی ینگ جنریشن کام کر رہی ہے جو لوگوں کی مدد میں دن رات کام کرتی ہے. کوئی 1000 سے زیادہ والنٹیئرز ہمارے پاس ہیں اور وہ لوگ ہائیلی ٹرینڈ ہیں ان تمام چیزوں میں, اور ہم لوگوں کے ساتھ بہت کلوزلی ہم لوگوں نے کام کیا ہے. جو سیلاب زدگان افراد ہیں تو ہمیں پتہ ہے کہ ان کی کیا کیا تکلیفیں ہیں. ہمیں پتہ ہے کہ صرف ان کو کھانا دینا یا چیزیں دینے سے ان کی حالت بہتر نہیں ہونے والی, بلکہ ہم صحیح معنوں میں ان کی مدد کرنے پہ کام کرتے ہیں. ہم ان کی کاؤنسلنگ کرتے ہیں, جا کر ان کی حالات سنتے ہیں, ان کو مشورے دیتے ہیں, ان کو دوبارہ سے نئی جاب کرنے کا حوصلہ بڑھاتے ہیں ان میں. ٹھیک ہے, کیونکہ گورنمنٹ اور بہت سارے ادارے بہت ساری چیزیں ان کو دے رہے ہیں لیکن کوئی ان کو سنتا نہیں ہے. تو کافی لوگوں نے ہمیں کہا کہ آپ لوگوں کی یہ بات ہمیں بہت اچھی لگی کہ بہت ساری ٹیمیں آئیں مگر آپ نے واقعی ہمیں سنا ہے, ہمیں سمجھا ہے, اور اس چیز سے ہمارے اندر ایک بڑی بہتری کی امنگ پیدا ہوئی ہے. تو یہ کام ہے جو ہم لوگ کر رہے ہیں. اچھا, کہا یہ جاتا ہے کہ ماں کا دل انتہائی نرم ہوتا ہے اور وہ درد نسبتاً سب سے زیادہ محسوس کرتی ہیں, تو آپ کیا محسوس کرتے ہیں کہ جو سوسائٹی میں ایسے ڈیزاسٹرس آتے ہیں, تباہیاں آتی ہیں, اس کے بعد کی جو زندگی ہوتی ہے لوگوں کی, اس کو کس طرح دیکھتے ہیں؟ ظاہر ہے وہ بالکل تباہ ہو جاتے ہیں, بالکل ذہنی طور سے بہت زیادہ پریشان ہو جاتے ہیں. ظاہر ہے کسی کی کچھ ہو جاتا ہے, کسی کو کچھ آتا ہے, ظاہر ہے تو ان کو سنبھالنے کے لیے کوئی ہونا چاہیے. تو ہے واقعی ہم جا کے سنبھالتے ہیں, ان سے ہم اچھی بات کرتے ہیں, تو ظاہر ہے ہماری باتوں کا بہت اچھا اثر لیتے ہیں. ظاہر ہے اور ظاہر ہے وہ بالکل اس وقت بکھرے ہوئے ہیں, ان کی سمجھ کچھ کام بھی نہیں کر رہی ہے. تو ظاہر ہے ہم انہیں جو اتنی اچھی اچھی باتیں انہیں بتا رہے ہیں, ان کو آگے بڑھنے کے جو ان کو ہم حوصلہ اتنا اچھا دے رہے ہیں, تو ظاہر ہے ان کو بہت اچھا لگتا ہے, ان کی رہنمائی بھی ہوتی ہے. ظاہر ہے اچھا, آپ کی عمر کی تو خواتین جتنی بھی بزرگ ہیں وہ اپنے گھر کے کام, فیملی کے میٹر سے بڑی مشکل سے فارغ ہوتی ہیں, تو پھر آپ کیسے اسپیئر کرتی ہیں ٹائم؟ وہ اصل میں بچے جو ہیں نا میرے 4 تھے, وہ میں نے شادی کر دی تھی, پھر میں اسی ٹیم میں آ گئی اور میں آ کے یہاں بہت اچھا محسوس کرتی ہوں. اور کچھ بیماری میں مجھے تھی, یقین کریں کہ وہ میری بیماریاں بھی یہاں پہ آ کے صحیح ہو گئیں, کیونکہ ظاہر دوسروں کی مدد کرنے سے انسان کی جو فیلنگ ہوتی ہے تو آپ سمجھتے ہیں وہ کتنی خوشی کی فیلنگ ہوتی ہے, اور انسان جب خوش رہتا ہے تو ظاہر بیماری تو بھاگ جاتی ہے. اچھا فیصل, آپ بتائیں کہ یہ جو NGOز جتنے بھی نان گورنمنٹ آرگنائزیشنس ہیں ان کے لیے تاثر ہے کہ وہ کرتے کچھ نہیں, فنڈنگ زیادہ ہوتی ہے, بے ضابطگیاں ہوتی ہیں جس پر پبلک ان کے اوپر ریلائی نہیں کرتی, اس میں کہاں تک صداقت ہے؟ بہت ساری چیزیں ہو سکتی ہیں. میرا جو ایکسپیرینس ہے انٹرنیشنل ڈیزاسٹر اسسٹ ٹیم کا, اس میں فنڈنگ کا سلسلہ اس طرح ہے کہ ہر ملک میں جو لوگ ہیں وہ خود اپنے فنڈز اکٹھے کرتے ہیں. جب 2005 میں زلزلہ آیا تھا تب ہم نے اپنے فنڈز خود اکٹھے کیے تھے, ہماری ٹیم گئی تھی, اور اب جب آیا تو ہم سب لوگوں نے جو پاکستانی ہیں انہوں نے مل کے اس میں بڑا کام کیا. تو اب دیکھیے ہر جگہ پہ کچھ اچھے لوگ ہوتے ہیں, کچھ برے لوگ ہوتے ہیں, اور شعبے میں ہوتے ہیں. تو اس شعبے میں بہت سارے اچھے لوگ ہیں اور ہمارے معاشرے کو بہت زیادہ اس چیز کی ضرورت ہے کہ ہم مدد کریں, کیونکہ ہمارے بہت سارے مسائل مدد سے حل ہو سکتے ہیں. مدد شاید وہ عنصر ہے جو ہم میں سے ختم ہوتا جا رہا ہے. اچھا, آپ کا جو جذبہ ہے اس کا ریٹرن آ رہا ہے کہیں سے؟ بہت زیادہ. یعنی پاکستان کے ہر حصے میں ہم گئے, گلگت بلتستان تک گئے, اور ہم نے یہ دیکھا ہے کہ جب بھی لوگوں کو موقع ملتا ہے کہ وہ کچھ کر سکیں واقعی, تو وہ پھر قدم بڑھاتے ہیں, ہر طرح ساتھ دیتے ہیں, مالی طور پہ, جانی طور پہ, ہر طرح. مطلب لیکن ان کو یقین آنا چاہیے کہ واقعی کچھ کام ہو رہا ہے. تو جب وہ ہمارا کام انہوں نے دیکھا اور اس سے لوگوں کو فائدہ ہوا, تو ہمیں یوتھ کی, بزرگوں کی اور شہریوں کی بہت ساری تعداد نے کانٹیکٹ کیا, بہت سارے اداروں نے کیا, اور اب بھی مسلسل کر رہے ہیں. پرویز مسلسل یونیورسٹیز لیکچر اداروں میں دیتے رہتے ہیں, اور ان کے پاس بہت اس وقت ایک بڑا شیڈیول ہے, اس کو مینیج کر رہے ہیں, اور امید ہے کہ بہت سارے اور لوگ آئیں گے اور اس کو جوائن کریں گے اور خدمت کریں گے.
तव्हां हिकिड़े सेवण जेको बैकवर्ड इलाइक़ो आहे कराची जी निस्बत उते तरक़ियाती कम बि घटि थींदा आहिनि, त छा था चओ त उते जेके ॿोॾि आई तबाही आई या हाणे जेको ख़तरो मौजूदु आहे दादू डिस्ट्रिक्ट में, सम्झो था त तव्हां मुंहुं ॾेई सघो था? बिल्कुलु ॾियण लाइ तयारु आहियूं असां, हमेशह तव्हां किथे बि ॾिसंदो तयारु बीठा हूंदासीं। असां इहे तजुर्बा जेके हिननि ॿ टे असीस वग़ैरह सेखारिया आहिनि बीमारियुनि जे हिसाब सां, संदनि में सूरु हूंदो आहे कि जेको दिमाग़ी तवाज़ुन जो ख़राबु हूंदो आहे उन्हनि जो सेखारियो अथनि, उहे असां लोकेशन असीस जेको दिमाग़ी तवाज़ुन ख़राबु हूंदो आहे उनखे अहिड़ियूं शयूं ॾसिबियूं आहिनि जेके परे परे वारियूं हुजनि ऐं जेके शइ मुख़्तलिफ़ हुजनि उहे ॾसणियूं पवंदियूं आहिनि। उते ॿिया तव्हांजा दोस्त आहिनि उहे बि मुतमिन आहिनि, कुझु करणु चाहिनि था या ईअं ॿोॾि अचे थी इम्कानी, त पोएं साल जी भेट में हिन साल तव्हां कहिड़ी तयारी कई हूंदी? मिसाल साईं मुंहिंजा पहिरें ॻाल्हि मां पंहिंजी ॿुधायां थो, पहिरें मां असां ईंदासीं सुबुह जो 9 बजे खां 4 बजे ताईं, ऐं यकीन कयो हिन महिल मुंहिंजो दिलि ईअं जो मां 2 बजे सिर्फ़ु मानी खाइणु वेंदो आहियां, वरी 3 बजे ईंदो आहियां, राति जो 10 बजे वेंदो आहियां, ॿिए शिफ्ट सां गॾु कमु करण लाइ असां तयारु आहियूं सभु। पर असां ईअं था सम्झूं जेकॾहिं ॿोॾि आई बि अलाह कंदो ईंदी त कान, छाजे ख़ातिर हिन चकर में असांजे ॻोठ में पंहिंजे असां कैंपनि में वेठा हुआसीं, ऐं जेकॾहिं कणकूं वग़ैरह जेके बि शयूं मिलियूं त उन्हनि में असांखे कुझु बि कोन मिलियो। हर इंसान खे बाक़ी मुख़्तियार कार्ड ॾे नाज़िमनि सभिनि पंहिंजे हिसाब सां विराए 5 माण्हुनि खे ॾिनो, असांखे कोन ॾिनो। जेकॾहिं सिंध में ॿीहर इम्कानी ॿोॾि अचे थी त उन सां न सिर्फ़ु इन क़िस्म जे प्रोग्राम में माण्हुनि में सुजागी पैदा थींदी, पर एतिरी बि मदद थींदी त जेके माण्हू पोएं साल बिल्कुलु लाशऊरी तौर ते इन ॿोॾि खे मुंहुं ॾेई रहिया हुआ, त हिन भेरे जेकॾहिं का इम्कानी ॿोॾि अहिड़ी अचे बि थी त अवाम में इन क़िस्म जे सेमिनार ऐं इन क़िस्म जे प्रोग्राम ज़रिए शऊर बेदार कयो वञे त जीअं कंहिं बि क़िस्म जे ख़तरे खे मुंहुं ॾियण लाइ उहे माण्हू जेके बेयारो मददगार ॾिठासीं असां पोएं साल, उहे कंहिं बि एनजीओ जो इंतज़ारु करण बदिरां पंहिंजी मदद पाण त उन कुदरती आफ़त खे मुंहुं ॾेई सघनि। कैमरामैन बिलावल चांडियो सां गॾु मुश्ताक सरकी, TV न्यूज़, कराची।